मन के भक्ति से कोई बड़ा शक्ति नइखे होवेला। इ कहनाम बाटे हमार घरवालन के। राउर सबके हमार ब्लॉग में स्वागत बा जी। हमार घर के पूजा पाठ जोरों शोरों से तैयारी एक दूसरे के साथ ध्यान से मांगेली यही आशीर्वाद के शांति घर के इच्छा के दिहल बिच्छा जिंदगी के परोपकार होवेला जी। दादी हमार बहुते दिन से सोचत रही और मैं कथा पूजा करवाई। कहनाम बा ना जी, सोचे से कुछ न होई, जबले भगवान न चाही ले आपके द्वार पे कोई न आई। कर आशीर्वाद से शुभ मुहूर्त घड़ी के साथ जिसे भइल बात की का हो सकत बा। कथा पूजा और बरखी एक साथ। पंडित जी कहलन काहे ना के सच्चा श्रद्धा ते देवता से प्यार रहेला त हर काम हो जाला साकार। जी कथा पूजा भइला के बाद आशीर्वाद के साथ कईनी शुरुआत। जी कहलन होई सब अच्छा, हर गलती के कर दीही माफ, भगवान रही आप सबके हमेशा साथ। कथा पूजा भइला के बाद घर के कोने कोने मोती दिखाई के नारायण भगवान जी भर भर के आशीर्वाद। सोचतानी आप काम खातिर सोचे न पड़े, मैं आई त कर लेही पूजा पाठ आज। का जी पूजा खत्म होला के बाद आरती लीही जा पे सिर्फ भगवान के नाम कि उनकर साथ छूटे न जीवन में कबो रहे सारा काम आसान। हाँ जी पूजा पाठ के बाद अच्छा बनावला से होला घर में सब खासम खास। हम लोग जा में त लगले बानी है कि भगवान के आशीर्वाद के साथ जी के मुंह भी त जुठियावे के बाना खिलाई के। कथा पूजा समाप्त भइला के बाद के भइल शुरुआत में दान पुण्य के साथ उ भगवान के पास भी हमेशा सम खास। इंसान धरती पे रहेले तो उनकर मान होवेला, पर धरती से जाले त सम्मान करे के पड़ेला जी। उनकर याद कभी अपन जीवन से नइखे देवे के चाही। पे अइलो पे रोबल जाला, जइलो पे रोबल जाला, पर खुशी आपके पास होइला बाटे में कमी नइखे करे के चाही। आशीर्वाद ही जिंदगी के आधार बा। जीवन हो जाए आपके साकार। जल प्रसाद से करी शुरू।